शर्म बि का शइ आहे अव्हांखे त टके जो बि नाहे। शर्म बि का शइ आहे अव्हांखे त टके जो बि नाहे। अव्हां वॾेरनि वाठनि कयूं हिन क़ौम जूं तबाहियूं, सरे आम सिंध जूं नियाणियूं अव्हां नचायूं। शर्म बि का शइ आहे अव्हांखे त टके जो बि नाहे। न कॾहिं सिंध लाइ अव्हां सोचियो, न कॾहिं सिंध लाइ अव्हां सोचियो। पंहिंजनि हथनि सां कई कुंवारियूं अव्हां खंबायूं। पंहिंजी अयाशी लाइ अव्हां सभु कुझु विकिणे छॾियो आहे। ग़रीबनि ऐं अबोजनि लाइ अव्हां जी दिलि में कयास ज़रे जो बि नाहे। शर्म बि का शइ आहे अव्हांखे त टके जो बि नाहे। हक़ ऐं सच ते वॾो ॾोहारी आहे, हक़ ऐं सच ते वॾो ॾोहारी आहे। हक़ जो आवाज़ उथारण वारे जो हिते हर को मारे आहे। न को कोई इंसाफ़ न की आज़ादी, हिते केॾी टारी टारी आहे। अव्हां विकियो ज़मीर नोटनि ते पंहिंजो आहे, अव्हां विकियो ज़मीर नोटनि ते पंहिंजो आहे। हिते सभु को कूड़े ऐं गदार जो यार आहे। अव्हां में त गुरबत आने जी बि नाहे। शर्म बि का शइ आहे अव्हांखे त टके जी बि नाहे। शर्म बि का शइ आहे अव्हांखे त टके जी बि नाहे।